किया हो तोहर जवाना गेला ओ सैया। अच्छा हमर जवाना अइलै हो। नीतीश के राज के फायदा उठावे छी गे। तो फायदा उठेबे ने सबतर त जनानिए के राज छे तो हमहू तो फायदा उठेबे। हमरो सरकार आवे छे। अच्छा हमरो आरजेडी के सरकार आवे छे आवे दही तू। तोरा तकवा बनला अच्छा कि हम मुखिया बन जइबै हो। वाह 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 हमर नहीं सुनबे कहू ना कि लबर लबर नहीं करेगे मौगी। अच्छा अरे नहीं नॉमिनेशन करे पाओगे। नहीं करेबे तो अपने से चल जेबे कि कच का जारन कीन क देबो आ तोरे से चूल्हा फूके बोगे। ई बात छे तब की आइए 1 2 3 4 तोहर जवाना गेला हो सैया हमर जवाना अइलै हो। हो तोहर जवाना गेला हो सैया हमर जवाना अइलै हो। तोरा बाबू तकवा बनला हम मुखिया बन जइबै हो। तोरा बाबू तकवा बनला हम मुखिया बन जइबै हो। लबर लबर नहीं करेगे मौगी नहीं नॉमिनेशन करई बोगे। अपने चल जेबे बुझले लबर लबर नहीं करेगे मौगी नहीं नॉमिनेशन करई बोगे। कच का जारन आगे कच का जारन कीन के देबो तोरे से चूल्हा फूकई होगे। क्या तोरा सोना कुछ करिया तोरा सोना कुछ करिया ए हो कौन सुना ना सुना ना तो ही मजहा बर्तन बासन भोरे के चाहे बन बिहार। अच्छा एक मिनट भैया कहे छे कि हम तो अब मुखिया बन जेबे हाँ। तो हमरा तो सबसे बातचीत करे के छुट्टी न मिलते। अच्छा तो जे छे घर में बर्तन माजिया भोरे के तोरा बना देबो हम तब ना। आ सुबह सुबह उठ के चाय बनाव के हमरा एक कप के पहुंचा दियो तब आए बाप ऑफिस पर। शौक देखो आजकल के कन्या के यह मुखिया बनते अब। सुना ना सुना ना तो ही मजिहा बर्तन बासन भोरे के चाहे बन बिहार हो। तो ही मजिहा बर्तन बासन भोरे के चाहे बन बिहार हो। हमरा हवैया योजना बाटे त बच्चा तो ही खेल बिहार हो। वाह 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 हमरा हवैया योजना बाटे त बच्चा तो ही खेल बिहार हो। देगे सुन आगे किनो नहीं हम जीते देबो टिक पकड़ के नचबोगे। अब की बुझले इधरो नहीं हम जीते देबो टिक पकड़ के नचबोगे। और की हम मरद सब मेंटेन करबो हमर सेवा करिए के। हम मरद सब मेंटेन
में साथ ले लागो आई गे यादव जी के बेटा गलिया साथ ले लागो शासन चलते ना तब की तो आ तू जब बन जेबी तो हमर बात सुन बोला कि आगे वीडियो लगा कना फुसकी करबे आ ग्राम से तरह घुसकी गे तू तो वीडियो लग जाके बैठा लगबी ना तब मुखिया बनबै त जेबै ने वीडियो सीओ सब लेगा जेबै हम तोरा घर के काम करियो ने तब की हैं त हम घर में केना काम करबे मुखिया बन जेबै त लोग दुसतै ना तोर नॉमिनेशने नहीं करेबो सुन बोला कि वीडियो लगा कना फुसकी करबे आगे ग्राम सेवक तरह घुसकी गे सुन ले बोला एगो बात और सुन कि वार्ड मेंबर जे लब लब करतो आगे वार्ड मेंबर जे लब लब करतो अरे देबौ कन पार्टी गे वार्ड मेंबर जे लब लब करतो अरे देबौ कन पार्टी गे तोहर जवाना गेला हो सैया हमर जवाना अइलै हो तोहर जवाना गेला हो सैया हमर जवाना अइलै हो तोरा हवा मोत कावाला हम मुखिया बन जइबै हो तोरा हवा मोत कावाला हम मुखिया बन जइबै हो लबर लबर नहीं करेंगे मौगी नहीं न मने सन करई बौगे अब की लबर लबर नहीं करेंगे मौगी नहीं न मने सन करई बौगे कचका जारन चीर के देबो तोरे से तुला कुकई बौगे मुखिया बने बनबै नहीं ता